अना एंग्है दुलारो अयंग भंग, सन्नी कोहाँ, संगी सथी, ओर्मारिन और ओंघोन ईस नया अध्याय नू एंग्है तरती स्वागत नन्दन। स्वागत नन्ते हुए ओर्मारिन एंग्है तरती इसी शहर धर्मेस गही बड़ी चुन्हा और दुलार तुले नाम इन्ना और ओंघोन धर्मेस गही कत्थन सिखरआ ओंगदत। ई नया अध्याय, नया पाठ जो कि नाम ई त्रिमास नू सिखरओत, धर्मेस गही कत्थन नाम सिखरना ती मुन्द बेकी बरा नाम धर्मेस गुसन बिनती ननोत। अना एंग्है चुन्हन ती निंदका मेर्ख़ा नू रऊ धर्मे बंगायो, एम और ओंघोन निंग्है हेद्दे बरदम, दरा निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम। आलारिन गा बाबा नीन निंग्है महिमा गे कमचकय, इन्ना एम निंग्है गुसन बरदम, निंग्है छमे खतरदम, एम्है ओर्मार ही पापन नीन छमा नना। इन्ना निंग्है गुसन बरते हुए एम धन्यवाद चिअदम, ई सुन्दर अवसर एमा गे चिचकय बेद्दय। इन्ना नीन एम्है संगे मना, निंग्है कत्थन एम सिखरआ ओंगोम। इन्ना बहुत आलर प्रभु बीमार नू रअनर, तकलीफ नू रअनर, आर खातिर बिनती नन्दम, आर संगे नीन मना। बहुत आलर इन्ना ऊख़ा नू रअनर, निंग्है कत्था ती गेच्छा रअनर, आर खातिर बिनती नन्दम प्रभु, आर संगे नीन मना। इन्ना जितने भी निंग्है कत्थन सिखरओम, निंग्है एम्है संगे मना, निंग्है कत्थन सिखरआ गे एमा सवंग दरा निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ। एन अपन अबुन निंग्है ख़ेक्खा नू सोंपदन प्रभु, नीन एंगा गे निंग्है लूर बुद्धिन चिआ, आत्मा ती प्रेरित नना, ताकि निंग्है कत्थन पेश नना ओंगोम। इन्ना ई समय नू एन अपन अबुन और ओर्मारिन निंग्है ख़ेक्खा नू सोंपते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेआदन, मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। बरा इन्ना और ओंघोन धर्मेस गही कत्थन सिखरओत और इन्ना जो कि ई त्रिमास ता पहला पाठ रई और पहला पाठ नू नाम एरदत ओन्टे बढ़िया दुनिया नू विद्रोह। एरादत जे कि दुनिया, आकाशमंडल और जितने भी रई, धर्मेस इदिन अन्ती अपन वचन ती, अपन कत्था ती सिरजाचस। और इया अन्ती कोई खोट मला रहचा, कोई त्रुटि मला रहचा। लेकिन नाम इन्ना सवाल चुई का ई दुनिया नू अन्ती एन्देर ना इन्ना दुखे रई, इन्ना दुनिया नू अन्ती ई तरह से एन्देर ना रई, ई तमाम चीज जो कि नाम इन्ना कुछ धर्मेस की कत्था ती नाम सिखरओत। इन्ना ता ख्याल उइना गही कत्था जे रई, आद रई का जे, हे बीज बीनको चमकारना बीनको एकासे मेर्ख़ा ती खतरकय केरकय, नीन तो जाति जाति बुन हराबआ लिक्कय, एकाती अन्ती एकासे नीन खंडरअर किरी ख़ेख़ेल नू टिडरकय केरकय। इस तरह से इन्नन्ता यशायाह 14 गही 12 नू नाम पढ़आ ओंगदत। जे कि और ई जे ई ख्याल उइना गही कत्था जे कि नाम अख़आ ओंगदत का जो है नेखय बारे इसन बातरआ लगी। इन्ना बहुत आलर अन्ती इन्ना दुनिया नू एरदत का जे दुखे, चाहे तो पाप आद गही विषय नू अख़आ गे बेद्दनर और बहुत आलर गा एन्ने विचार नन्नर का अन्ती पाप गा बहुत पहले तिम रई एन्ने बअर किरी। और ओन्टे ग्रीक पौराणिक कथा नू पेश नन्नर का जो कि ओन्टे बंद बक्सन जो है खोलनर और अइय्या ती अन्ती पाप उड़ियारते दुनिया नू फैलारा एन्ने बअर किरी आलर अन्ती बहुत सारे कत्था बअनर। लेकिन इद गही उल्टा, जे कि इद गही उल्टा बाइबल नमन सिखाबई का जो है ई दुनिया नू अन्ती धर्मेस जो कि ओन्टे दुलार ती निंदका धर्मेस हिकदस, धर्मेस अन्ती चोन्हा ती निंदका धर्मेस हिकदस, और जो है इस तरह से नाम पहला इतिहास की किताब 29 अध्याय 10 की 11 और मत्ती 5 की 28 नू नाम पढ़आ ओंगदत। ओन्टे बढ़िया दुनिया नू, ओन्टे सिद्ध दुनिया नू कोई संपूर्ण रहचा, कोई कमी मा रहचा, आ दुनिया नू अन्ती एकासे पाप बरचा, ई सवाल जो कि चुई, और ई सवाल जो है नम्है जिया नू बरई कि पाप एन्देर एकासे बरचा। उत्पत्ति की किताब 3 अध्याय नू नीम पढ़आ ओंगदर, जे कि इसन ई दुनिया नू जो है एकासे पाप बरचा। इसन अगर नाम ई किताब नू जे नाम पढ़दत तो जो है एन्ने लग्गी का ई दुनिया नू पाप बरना ती पहले, पाप बरना ती मुन्द भी की पाप जो कि उत्पन्न मंजकी रई। नाम आगे कालर करे नाम सिखरोत। जे कि इतवार उल्ला ता पाठ नू नाम एरदत, ई दुनिया जो है सृष्टि जो है ओन्टे प्रेम गही अभिव्यक्ति हिके। इस तरह से नाम इन्ना दुनिया नू जे कि प्राकृतिक चीज रई, जे कि वर्तमान ता स्थिति नू एक ओन्टे बहुत अच्छा संदेश चिई, जे कि अच्छाई और बुराई दोनों जो कि मिलरकी रई। इस तरह से नाम एरा ओंगदत जे कि ओन्टे गुलाब फूल जो है बहुत सुंदर रई, अदगी खुशबू बहुत सुंदर रई, अदगी फूल जो है बहुत सुंदर रई, और इस तरह से जो है खुशबू भी मनी, फूल बहुत सुंदर लगी। लेकिन जो है अदिन जब तोड़आ गे कालोत, अदिन नाम जब तोखा गे कालोत, तो जो है अइय्या जो है बहुत सारे कांटा रई। इस तरह से ओन्टे गुलाब की खोप्पा नू भी जो है कांटा रई। ओन्टे ओड़ा बहुत सुंदर रई, नाम जे कि बहुत सारे ओड़ा एन्ने रई, जैसे कि बाज ओड़ा चाहे तो और एन्ने रई, जे कि दोसरा ओड़ा गही घोसला नू कालर किरी सन्नी सन्नी जो है चूजा रई, अदिन अन्ती मुँह खिंचई, और जो है आ चूजा ही तंग्यो तम्बा गे जो है बड़ी दुखे मनी चींख़ी। एन सन्नी रहचकन, जे कि एकअम आ ओड़ा ती बरअर किरी दूसरा ही घोसला ता ख़द्दोन जे मोख़ा लगिया, अदी ख़द्दो ही, चूजा ही तंग्यो जो है दिन भर जो है आ मन्नो गुसन चींख़ा लगिया। इस तरह से जो जंगल नू एन परिस्थिति, ओड़ा ही परिस्थिति ईरका रअदन। इस तरह से जो दुखे मनी। इन्ना आलर नू भी नाम एरदत, बहुत बार गा आलर बढ़िया कत्था कमनर, लेकिन जो है कुछ ही देर नू जो है एन्ने मनी का आर गही विरोध नू झगड़ा, चाहे तो इतना हद तक मनी कि जो है आरिन पिटनर भी चिअनर, एन्ने स्थिति दुनिया नू रई। नाम एरदत का जो है मत्ती 13 की 27 नू जो कि ओन्टे किसानस गही उदाहरण धर्मेस जो है, यीशुस जो है दृष्टांत चिअदस का जो है, ओन्टे किसानस जो है बिहनी चाहदस और एका बाकी कुन्दी आ बाकी अन्ती गोहोम खाली मला पहें अदी संगे घास भी कुन्दी। तो जो है आस गही जोंख़र बअनर का मालिक उर्बय, एन्देर नीन घासिन भी चाहकय, लेकिन उर्बस बअदस घासी गा एन मल्ला चाहका, लेकिन ईद जो है हो सके कोई दुष्ट ही काम हिके एन्ने बअर किरी नाम एरदत, जो कि दुनिया जो कि बहुत सुंदर बंचकी चा, ई दुनिया नाम एरादत बहुत सुंदर रहचा, इया कोई दुखे मा रहचा, कोई पाप मा रहचा, लेकिन जो है दुनिया नू पाप बरई। पहला यूहन्ना 4:8 और 16 नू नाम पढ़आ ओंगदत जो है धर्मेस जो है प्रेमी हिकदस, धर्मेस प्रेम मला, लेकिन धर्मेस जो है खुद प्रेमी धर्मेस हिकदस और इन्ना नमन जो है दुलार नन्दस, दुलार खातिर अन्ती धर्मेस जो है नमन कमचस, जे कि आगे सोमवार उल्ला ता पाठ नू नाम बरदत, पहला यूहन्ना 4 की 7 से 16 नू नाम अख़आ ओंगदत जे कि धर्मेस ओन्टे प्रेमी धर्मेस हिकदस, दुलार ननू धर्मेस हिकदस। और नाम एरा ओंगदत जो कि आलर जो है कृत्रिम फूल कमनर, आद गा बहुत सुंदर रई, लेकिन प्राकृतिक फूल लेखा मला। आद परदा पुल्ली, आद हंजआ पुल्ली, आद पुइदआ पुल्ली, आद जो जे आलर कमचकनर, अतरे नुम जो है आद रई कली। नाम एरदत इन्ना जो है आलर गे बुद्धि बढ़रा, जेकर से कि रोबोट कमअर किरी अन्ती आलर गे सेवा नन्तअनर मशीन गे द्वारा, लेकिन आद उतनई ननी जे कि आलर जितना नना गे बटन दबावअनर, चाहे तो जो है आदेश चिअनर, उतना ही जो है आद नलख ननी, लेकिन आलरिन गा धर्मेस इन्ने मा कमचस, ओन्टे रोबोट लेखा मा कमचस, और धर्मेस जो है प्रेमी धर्मेस हिकदस, और जो है और आलर गे संगे संगे नाम एरा ओंगदत का धर्मेस मिरखा नू मिरखा दूतरिन कमचस, और मिरखा दूतरिन भी अन्ती रोबोट मला पहें जो है ओन्टे स्वतंत्रता रूप नू जो है मिरखा दूतरिन कमचस, अइय्या लूसिफर भी जो है, लूसिफर बन भी जो है कमचस। इस तरह से जो है सुंदर कमचस और जो है इन्ना नाम एरदत फिर भी जो है धर्मेस ई दुनिया नू पाप अबोन गा मा कमचस, लेकिन जो है पाप बरआ गे जो है अनुमति नाम एरदत का जो है पाप बरई, अस्तित्व नू बरआ गे जो है अनुमति धर्मेस तरती जो है बरई और जो है लेकिन नाम एरा ओंगदत कि पाप गा ई दुनिया नू बरचा और पाप ती आलारिन बछाबआ गे अत्तुक जो है कोहाँ दाम चुकाबाचस धर्मेस अपन तंगदसिन ख़ेख़ेल नू तैयस, यानी कि यीशु मसीहसिन तैयस और जो है क्रूस नू अन्ती आ पाप ती बछरआ गे, आलारिन जो है बछाबआ गे जो है क्रूस नू आस दंडे निंग्है पाप और एंग्है पाप खातिर जो है आस दांड़े मंदस। और पाप अबुन जो है अपन मइय्याँ होअर किरी अन्ती नमन इन्ना बछाबाचस, एवंदा कोहाँ दाम चुकाबाचस। मत्ती 5 गही अध्याय गही 43 ती 48 नू नाम पढ़आ ओंगदत। रोमी अध्याय 5 और पद 6 ती 11 नू नाम पढ़आ ओंगदत। और इस तरह से जो है धर्मेस आलारिन, पाप गा बरचा, मृत्यु गा बरचा, लेकिन अत्तुक बछाबआ गे अन्ती आस कोहाँ दाम चुकाबाचस। मंगलवार ता पाठ नू नाम बरदत, जो कि रहस्यमय आकृति गा कत्था मा मेन्ना, रहस्यमय, जो कि बहुत सारी कत्था जो कि धर्मेस की बारे नाम अख़आ पोलदत। यहेजकेल 28 अध्याय 12 ती 19 नू बहुत सारी जो कि दुनिया ता कत्था, दुनिया ता आलर गे दृष्टांत अबुन नाम एरा ओंगदत, जे कि सोर ता जो कि ओन्टे राजस रहचा, जे कि समुंदर गे बीच नू आसी राजी रहचा, आस गा अपन अबुन कोहाँ देवतर गे मइय्याँ ओक्तअर किरी अपने आप अबुन अन्ती पूरा शासक और अपने आप अबुन कोहाँ सोचआ हेलरस। इस तरह से जो है नाम एरदत, ई लेखा अन्ती नबूकदनेजरसिन भी एरदत का आस जो है, दानिय्येल किताब नू जब नाम पढ़दत तो जो नबूकदनेजर सोचदस का जो है, एनिम सब कुछ हिकदन, दुनिया नू कोई धर्मे मलकर एन्ने, और आस जो है सोचआ लगियस। ई लेखा अन्ती नाम एरदत का लूसिफर अबुन गा अन्ती धर्मेस परिपूर्ण कमचकचस, कोई कमी मा रहचा जे कि लूसिफर धर्मेस मइय्याँ दोष लगाबअर के एंगा अन्ती खेबदा मल्ला, चाहे तो एंग्है ख़न्नो मल्ला, एन्ने मल्ला, लेकिन जो है परिपूर्ण कमचकचस और जो है नाम एरदत का जो है आद मेर्ख़ा नू धर्मेस संगे और धर्मेस की महिमा नना खातिर अदिन धर्मेस जो है कमचकचस। लेकिन नाम एरदत जे कि आद एकासे अन्ती मेर्ख़ा ती ई ख़ेख़ेल नू खतरई, आगे नाम एरदत। बुधवार उल्ला ता पाठ नू नाम आगे बहुत सारे लूसिफर के बारे यहेजकेल की किताब नू नाम पढ़आ ओंगदत। मेर्ख़ा नू गा आद बहुत सुंदर रहचा, जे कि आद अन्ती धर्मेस संगे आदी डैना नू बहुत सारे गाना बाजा रहचा, बहुत सारे संगीत रहचा। और आद जो है, नाम एरदत यहेजकेल की किताब 28 अध्याय नू जा नाम पढ़दत जो है, इसन नाम एरदत का जे कि 28 अध्याय अदगी 12 नू यदि नीम पढ़आ ओंगदत, जे कि नीन गा उत्तम ती उत्तम और बुद्धि ती निंद्रका रहचकय, परिपूर्ण रहचकय और बहुत सुंदर रहचकय, लेकिन और अदहन बारी नू रहचकय, यानी कि इस तरह से जो है, नाम एरदत, 15 नू नाम पढ़दत, एका बारी नीन कमरकय आ बारी अन्ती निंग्है नू कोई दोष मा रहचा, कोई कुटिलता मा रहचा, सारे चाल चलन ती अन्ती नीन निर्दोष रहचकय, रहा एन्ने बअर किरी नाम एरदत। लेकिन जो है, आगे 17 पद नू नाम एरदत का जो है, ई ख़ेख़ेल नू अन्ती निंगन टिड़तारआ केरा और इसन 18 नू नाम एरदत का जो है, निंग्है अधर्म की काम की खातिर अन्ती निंग्है लेन देन और कुटिलता के कारने अन्ती नीन अपवित्र मंजकय एन्ने बअर किरी नाम एरदत, जो कि लूसिफर भोर की तारा जे कि नाम ख़याल उइना की कत्था नू नाम पढ़चकचकत उत्तम रहचा, लेकिन जो है अपन नू जो घमंड उत्पन्न ननी का एन भी जो है, धर्मेस की तुल्य मनोन, एन भी अन्ती धर्मेस की अड्डा नू सिंहासन ओक्कोन। ई ख़ेख़ेल कमना ती पहले जे कि धर्मेस योजना कमआ लगियस और रइया यीशुस शामिल रहचस और आबे की अन्ती ई ख़ेख़ेल नू कमना गे ई समय ती जो है शुरुआत मनी का जो है लूसिफर या का जो है एंगन कहे स्थान में शामिल मा नंजस। एन्ने बअर किरी अन्ती आगे चइल के नाम एरदत का जो कि अदी मन नू जो है घमंड उत्पन्न मनी, अदी मन नू जो है कुटिलता उत्पन्न मनी, और आ संगे अन्ती आ स्वर्गदूतरिन भी जो है भरमआ गे शुरू नन्तारई और भरमअर किरी अन्ती एक तिहाई स्वर्गदूतरिन अन्ती अपन पक्ष नू ननर किरी अन्ती धर्मेस संगे महान लड़ाई मेर्ख़ा नू शुरू मनी और पाप गही उत्पत्ति गा ई ख़ेख़ेल ती पहले मेर्ख़ा नू शुरू मंजा। बहुत सारे सवाल मनी का मेर्ख़ा गा पवित्र स्थान हिके, एकासे पाप गही उत्पत्ति मना ओंगी एन्ने बअर किरी एंग्है अयंग बंग सन्नी कोहाँ बहुत सारे सवाल रई जो कि नाम आ सवाल गही जवाब शायद नाम चिआ पोल्लोत, लेकिन इन्ना बरा नाम धर्मेस गुसन बरओत का जे कि धर्मेस नमन दुलार नंजकादस, इन्ना पाप ती नमा गे जे स्वतंत्रता चिच्चकादस का नाम धर्मेसिन चुनआ ओंगोत। नाम बुधवार गही पाठ नू भी नाम पढ़आ ओंगदत कि जो है घमंड गही जे कि कीमत जो कि चुकाबचस यशायाह 14, 12, 15 नू नाम पढ़आ ओंगदत। बाइबल नू जो है दो राज गही बारे बहुत स्पष्ट चिच्चका रई। यरूशलेम और बाइबल। यरूशलेम गही अर्थ जो कि नाम एरदत शांति गही राजी और बाबेल तो को गड़बड़ी गही राजी हिके और बाबेल गा धर्मेस गही विरोध नू चल रई। इस तरह से जो है नाम एरा ओंगदत का जो है इन्ना धर्मेस मेर्ख़ा नू जो है नमन बछाबआ गे अपन ख़द्दासिन तइयस और इन्ना नमा गे चुनाव नन्ना रई। लूसिफर गा चुनाव, लूसिफर अबुन धर्मेस बछाबआ गे बहुत कोशिश नंजस, दुलार नंजस का आस दुलार ननर किरी, आस सोचआ लगियस का अन्ती अपन पाप अबुन मान होअर किरी, एंग्है गुसन बरअर किरी अन्ती और ओंघोन अन्ती नए सिरे जीवन शुरू ननर। लेकिन जे कि इबलीस, जे तो शैतान एकदन बअदत, आद गा मा चाहलिया धर्मेस गही विरोध नू, और इन्ना यीशुस जब इस जगत नू बरचस, आ ख़ने हूँ अन्ती आद मा चाहलिया कि यीशुस ख़ेख़ेल नू बरओस और आलारिन जो है आस बछाबओस, सन्नी नुम अन्ती आद खतम नना गे शैतान बेद्दा लगिया। लेकिन जो है नाम एरदत का जो है धर्मेस अन्ती आगे चइल के जो कि आलारिन निंगन और एंगन बछाबआ गे कीमत चुकाबअना रहचा, आस अन्ती क्रूस नू चुकाबाचस। बृहस्पतिवार की पाठ नू नाम एरा ओंगदत जे कि अविश्वास गही प्रसार, प्रकाशित वाक्य 12 अध्याय जो कि बहुत सुंदर जे कि नाम अख़आ ओंगदत का जो है स्त्री और अजगर एन्ने बअर की रई। नाम इसन जब पहला पद नू जब नाम पढ़दत तो जो है, फिर मेर्ख़ा नू अन्ती एक बड़ा चिन्ह इथरी, अर्थात ओन्टे आली जो कि बीड़ी अबुन आद उड़रकी रई और चंदो बुन अन्ती अपन खेड्डे नू थमचकी रई। इस तरह से जो है, और अदी कुक्कु नू अन्ती 12 तारे गही मुकुट रई। इस तरह से जो है प्रकाशित वाक्य नू जो नाम अध्ययन नन्दत, तो जो है प्रकाशित वाक्य जे कि स्त्री चाहे तो जो है ओन्टे आली जो है ओन्टे कलीसिया बुन ईदई और अजगर गा लूसीफर शैतान बुन ईदई। इस तरह से जो है नाम एरदत ई स्त्री ई आली गा अन्ती, जे कि बीड़ी अबुन ती पुंजरकी रई, बीड़ी गा नया नियम अबुन ईदई और चंदो नू इज्जकी रई, एन्ने चंदो जो कि पुराना नियम अबुन ईदई। इस तरह से जो सच्चा कलीसिया, सच्चा मंडली अन्ती बाइबल नू जो है खड़ा रई और जो है 12 तारे गही मुकुट जो 12 प्रेरित, 12 चेलारिन जो है ईदई। ई लेखा अन्ती नाम ई अध्याय नू नाम पढ़ओत पूरा समय एरर की रई जो है कि नीम पढ़ओर तो जो मेर्ख़ा नू लड़ाई मनी और ई सन्नी लड़ाई मा रहचा, बहुत कोहाँ लड़ाई रहचा, एवंदा समय लड़ाई चलरा एन बलदन, लेकिन जो है कोहाँ लड़ाई चलरा, आ लड़ाई नू अन्ती मिकाएल जे कि अदी अर्थ अगर नाम एरोत तो आद जो है यीशु मसीह हिकदस, जे कि यीशु मसीह मिकाएल हिकदस, और जो है इस तरह से अन्ती नाम इन्ना एरा ओंगदत का जो है कि मेर्ख़ा नू लड़ाई मनी और शैतान और लूसीफर अन्ती हारई और अदिन अन्ती ई पृथ्वी नू टिड़तरई, और ई पृथ्वी नू बरअर की रई अन्ती आदम हवा जो कि उत्पत्ति 3 अध्याय नू नाम पढ़आ ओंगदत। हवा एकासे अन्ती धर्मेस बाचका चास, धर्मेस गही कत्थन मा मेनर की रई अन्ती लूसीफर गही कत्थन मेंजा और आ फार अबुन, आ भला बुरा गही फार रहचा अदिन मोख़ा गे गा मना नंजका चास, लेकिन अदिन मोख़र की रई अन्ती ई दुनिया नू पाप बरचा। लेकिन एंग्है दुलारो अयंग और बंगारो, ई पाप ती बछरआ गे इन्ना नमा गे चुनाव नना रई, सच्चाई बुन धरना रई, यीशुस गुसन बरना रई, ताकि नाम बछरआ ओंगोत। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन और धर्मेस गही महिमा नन्ते हुए आ राजी गही नाम भागी मना ओंगोत। बरा इन्ना और हूँ धर्मेस गुसन गोहरारओत। मेर्ख़ा नू रउस सवंग उयु धर्मे बाबा होय, एम और हूँ निंग्है गुसन बरदम, जे कि नीन एमन कमचकय निंग्है महिमा गे, इन्ना एमा गे आत्मा चिआ का निंग्है महिमा नन्ते हुए आ राजी गही भागी मना ओंगोम। इन्ना जे भी आलर निंग्है कत्थन मेंजकनर प्रभु, हरेक आलर संगे मना, ताकि निंग्है राजी गही भागी मना ओंगोर। आ खातिर इन्ना एन बिनती नन्दन, नेतहर का इन्ना बिनती गे निवेदन नन्नर प्रभु, बीमार नू रअनर, ओन्टे भाई जे रंजीत रअदस आस गे बिनती नन्दन, आर संगे हूँ नीन मना प्रभु। इस तरह से ओर्मर संगे नीन मना, इन्ना एम निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए, ई बिनती यीशुस की नामे ती नेदा मेनादन निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। आमीन।